हाँ जी सो नान अपने रेडी हो गया दिखाना तुहानू मैं ते क्रिस्प एकदम ओवन दे विच करो चेक आ इहदा थल्ले वाला पासा आ नान सो इन्होंने आपां हुण कटदे हां ते गार्लिक घरे ऑलिव ऑयल दे विच कीता है इहदे ते लाओ गार्लिक ते वाह जी वाह ਤੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਫੜੋ ਇਦਾਂ ਰੱਖੋ ਇਕੱਠੇ